धोखा देवे के रहे तो दिल काहे लगैलू। धोखा देवे के रहे तो दिल काहे लगैलू। आ अमरेश भैया के दिल तोड़ के ससुरा में चल गईलू। आ एक करे जा तू ई ठीक ना कैलू। भिके करे जवा तू चाल दिलु गोरी लेके सिन्हो। शुभम भाई के नमोए ब्रांड बा आ जिला सिवान बा। शुभम भाई के नमोए ब्रांड बा आ जिला सिवान बा। इंकरा आगे केहू न टिक पाई। आ से इंकरा से आँख मिलाई उ बेटा जान से मारा जाई। लूट रंगदारी में बनाम हो कोई गो जिला में हम तो बनी बदनाम। हमरा काटे में फरारी अब आजादी। लक्ष्मीकांत ओझा के माल हियो बवाल करेले। लक्ष्मीकांत ओझा के माल हियो बवाल करेले। आ पुलिस आ थाना से सवाल करेले। ना विश्वास होई तो केहू से पूछ लियो। उसुरी के लड़का से प्यार करेले। नहीं बकसर न कवन हो दोसर के लगे मर